पवन और खेसारी के मिलन के बाद एक गाना आवताटे ट्रेंडिंग स्टार जेकरा के बोला जाला खेसारी लाल यादव के। वो गाना आवता और यूट्यूब पे ट्रेंड कर रहल बाटे। ये विवाद और मिलन के बाद ये गाना पहिलका दोनों आदमी के बीच में आयल खेसारी लाल यादव के और वो गाना ट्रेंड कर रहल बाटे। तो ट्रेंड कर रहल बाटे लेकिन वो गाना के तर्ज केहू के और के गाना के तर्ज से चुरावल गइल बाटे। जी नमस्कार, हमार परिचय प्रदीप आर मौर्य। आप सब देख रहल बानी क्रिएटर हीरो। अभी जे इस चैनल पे नए बटे प्लीज चैनल के सब्सक्राइब कर दी और बेल आइकन के भी दबा दी ताकि जो भी अपलोड वीडियो होके आप तक जरूर पहुंचे और आप सब वो वीडियो के देख सकें। ये वीडियो के अंत तक बना रही। हम रोज सबके बतावे वाला बानी आखिर में खेसारी लाल यादव अपने आप के सुपर स्टार बोले वाला कैसे केहू और के तर्ज चुरा के खुद एक गाना आवताटे खेसारी लाल यादव के फूल बेल पतवा। एक और रउआ सब धुन सुन सकता। और एक गाना आ रहल बाटे प्रमोद प्रेमी यादव के, जो कि 1-2 साल पहले वो गाना आई रहल। वो गाना के भी रउआ सब धुन सुन सकता। खड़े रहना मेरे पीछे, बना में कोई फोटो ना खींचे। दोनों गाना सेम धुन के बाटे, सेम तर्ज के बाटे, बट खेसारी लाल यादव ई गाना के तर्ज चुरा के आज से 1 साल 2 साल पहले गाना आइल और उ गाना के तर्ज चुरा के ई बार गा दिले ताकि पता पब्लिक के ना चले कि हम केहू और के तर्ज चुरा के गा रहल बानी। गौलन ठीक बाटे लेकिन ओकरा बाद ई गाना भी ट्रेंड कर रहल बाटे। कहीं ना कहीं पब्लिक के भी अच्छा लागता लेकिन और भी तर्ज बाटे। आपके पास बहुत सब राइटर बानी लो, उन सब से आप अच्छा गाना लिखवा सकतानी, नया तर्ज पे गाना लिखवा सकतानी, बट वो गाना के तर्ज चुरा के इस समय गावल अच्छा ना लगल। और खेसारी लाल यादव आप तो बहुत बड़ा स्टार बानी, बट इस तरह के तर्ज चुरा के गान तो अच्छा नहीं है। और गाना भी ट्रेंड जब कर रहल बाटे तो चुरा के तर्ज गावला के काम नहीं है। और भी बेहतरीन गाना गाई और ट्रेंड करते रही। आप सब ये दोनों गाना के सुनी और हमारा कमेंट बॉक्स में एक कमेंट करके ज़रूर बताएं कि का खेसारी लाल यादव प्रमोद प्रेमी यादव के गाना के तर्ज चुरा के गौले बाड़े कि नहीं गौले। कमेंट बॉक्स में एक कमेंट जरूर करी। तब तक के लिए हम मिलतनी अगला वीडियो में। आप सब बने रही। जय हिंद।